सर्वभूतेषु मां कूष्माण्डारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढाष्टभुजा कूष्माण्डा यशस्वनी या देवी सर्वभूतेषु मां कूष्माण्डारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढाष्टभुजा कूष्माण्डा यशस्वनी या देवी सर्वभूतेषु मां कूष्माण्डारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढाष्टभुजा कूष्माण्डा यशस्वनी या देवी सर्वभूतेषु मां कूष्माण्डारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढाष्टभुजा कूष्माण्डा यशस्वनी या देवी सर्वभूतेषु मां कूष्माण्डारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढाष्टभुजा कूष्माण्डा यशस्वनी या देवी सर्वभूतेषु मां कूष्माण्डारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढाष्टभुजा कूष्माण्डा यशस्वनी या देवी सर्वभूतेषु मां कूष्माण्डारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढाष्टभुजा कूष्माण्डा यशस्वनी या देवी सर्वभूतेषु मां कूष्माण्डारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढाष्टभुजा कूष्माण्डा यशस्वनी या देवी सर्वभूतेषु मां कूष्माण्डारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढाष्टभुजा कूष्माण्डा यशस्वनी या देवी सर्वभूतेषु मां कूष्माण्डारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढाष्टभुजा
अष्टभुजा कूष्माण्डा यशस्वनी। या देवी सर्वभूतेषु मां कूष्माण्डारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढाष्टभुजा कूष्माण्डा यशस्वनी। या देवी सर्वभूतेषु मां कूष्माण्डारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढाष्टभुजा कूष्माण्डा यशस्वनी। या देवी सर्वभूतेषु मां कूष्माण्डारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढाष्टभुजा कूष्माण्डा यशस्वनी। या देवी सर्वभूतेषु मां कूष्माण्डारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढाष्टभुजा कूष्माण्डा यशस्वनी। या देवी सर्वभूतेषु मां कूष्माण्डारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढाष्टभुजा कूष्माण्डा यशस्वनी। या देवी सर्वभूतेषु मां कूष्माण्डारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढाष्टभुजा कूष्माण्डा यशस्वनी। या देवी सर्वभूतेषु मां कूष्माण्डारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढाष्टभुजा कूष्माण्डा यशस्वनी। या देवी सर्वभूतेषु मां कूष्माण्डारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढाष्टभुजा कूष्माण्डा यशस्वनी। या देवी सर्वभूतेषु मां कूष्माण्डारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढाष्टभुजा कूष्माण्डा यशस्वनी। या देवी सर्वभूतेषु मां कूष्माण्डारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्थे
चन्द्रशेखरां सिंहारूढाष्टभुजा कूष्माण्डा यशस्वनी